और सटा लड़का लड़की के बीच के वार्तालाप। आगे छोरी कागे छोरा जब जब हम तुमसे प्यार कर लिया ना तो मन में सोच के रख ले रही कि जब पापा के पैसा चोरा चोरा के ढेर का बिटोर ले ना तो तोरा के कुछ कीन देबो। आ सुन ना आज तोरा खातिर कीन के लिए आई है ते लेवे खातिर तैयार ही हिया वो लेवे खातिर तैयार है रे ते लेवे खातिर तैयार है। हाँ बोल मुंह में लेबे की हाथ में रे मुंह में ठीक होते ही। देखिए गलत बात नहीं है। गुलाब के फूल दे के प्रपोज करब तो हाथ में ली। डेयरी मिल्क चॉकलेट अगर दे हम तो मुंह में न चाहे चोकोबार आइसक्रीम गलत हम कहिए ना सके चाहे हमारा सजिंदो गलत हाला हाली ना कह। सुनो बाकी हॉलुक चीज नहीं खेले बहुत भारी भारी महंगा महंगा चीज जेवरात ले आइल बा। हम चाहत नहीं कि यही क्षण यही वक्त तनी पेन के देखा दो। वही में एगो सोना के गुलियो बा। सुना अरे पेन के देखावो इहे बात चाहना। अरे पेन के देखावो इहे बात चाहना। अकीन के ले आई बानी 3 धार कहना। पेन के देखावो बकरो तीनों थान गाना ये तरह थोड़े दे दे। उ 3 गो कहना का बा एगो नाक में के नथिया हां आ एकरा बाद कान में के रे चंदनवा हितवा एगो एगो नाक में के छूछी एगो कान में के बाली बाली एगो एगो गर्दन में के डरकस गर्दन में डनकस होला रे। अरे यार पहने लई गर्दन में हार न होला है ना तक है ने आवो है ने आवो तीनों चीज तोहरा के दे हो। बाकी तीनों लेवे खातिर 3 गो क्वालिटी देखावे काहे कि पहले ही कहले बानी पड़ोसी बेकार बजावना से लगाव नहीं खे चूल्ही बेकारे बजावना में ताव नहीं खे और लभर महबूबा बेकारे बिया जावना में तनिका सा छाव नहीं के ए फिरो जाऊ भाईबो है बोला मीठ पतिया ले ला होई नथिया हमारा एगो ठुमका ए जा होई झुमका। बोला मीठ पतिया ले ला होई नथिया हमारा एगो ठुमका ए जा होई झुमका। बचल एगो गर्दन में ओकरा खातिर जनता नु काम करे के पड़ी साटी के पाजरवा गर्दन के हरावा तनी और बढ़िया से पकड़ो। अरे तनी कस के चाप। अच्छा देखो करो एगो किस डे होला प्रपोज डे होला ब्रदर्स डे होला मदर्स डे होला तो वही तरह एगो हक डे होला। हक डे के जानता हक डे सब लोग लगभग जानते हो। हक डे मतलब ओ में प्यार के इजहार कइल जाला। लड़का लड़की के सीना से लगा के आ हक करेले मतलब कि फीलिंग जागेला कि तू एकदम है सीना में समाइल बा। तो हम चाहतनी कि जैसे फिल्म में हीरो हीरोइन हक करेला लोग वही तरह हमरा के तू तनी हक दो अब तनी चाप के हक दो। आओ हक कर आओ कस के और थोड़ा जोर से चापो कस के कि ठनक जाओ काठी रोआ हवा से रोआ रे पागला है की रे रुआ ठन के कि रुआ खार होला। बहुत सुंदर चले दो ठेका चले दो कि बोला मीठ बतिया ले लहाई नथिया हमारा एगो ठुमका ले जाई झुमका।
के पाजारावा गर्दन के हरावा सट के पाजारावा गर्दन के हरावा लेके समर को तू मन मोर कहना जान जाए दू गो पियकर रहले आ दोनों पी के आ ठीक ऐसने रात में निकलले सो आ एगो पिया करा 3 सेल के टॉर्च ले गई रहे आ आसमान में बार दी आ दूसरा पिया करा से कहता कि ए भाई सुन सुन है जितना ऊंच हमार फोक्स गइल बा ते उतना ऊपर चढ़ जाइबे ए पर चढ़ जाइबे है जहां गइल बा देखी दूसर का पिया करा कहते कि रे ई कौन बड़का बात ये हम छोट मोट बात ई त भाई कौन बड़का बात ई त भाई कोनो मोर बात ए पर त हम चढ़े खातिर 2 मिनट में चढ़ जाए बाकी कोनो ठीक नहीं खे ते 2-4 पैक ज्यादा पी ले बारे कहीं ऊपरवा पहुंचनी है तले नीचे से ते स्विचवा बंद कर लेबे बहुत धब दे गिर जाए पियकर भइला में बड़ फायदा भाई जनतनी काका फर्स्ट नंबर पियकर पर तो कबो भूल से कुकुर ना लागस काहे जनतनी काहे काहे के पी के हां जब चल दी तो डेग धरे के चीन में तो धरी है पाकिस्तान में मेरे हट रे हट भिरिया जो जाए ठीक से नहीं चला दारू पिया है का रे भिरिया जो छन जाए नो हां उनकर चलना ये देख के कुकुर लोग साइड ले ली काहे भूलो से कि न कुकुर अगर भौंक देले वो गए रे भोकबे मारे पर मुंह में कुकुर जो सो जाए अब कुकुरा बुझ जाए कि हमरो से बड़का कुकुरी बा कुकुर के बच्चा कहां से बोले लागल एकरा से जुड़ाइल ठीक नहीं खे दूसर का नंबर पियकर के घर में कहियो चोरी ना हो काहे बचपने से पियल शुरू कइले बारे धन दौलत बाबू के रुपया पैसा चोरा के मेहरारू के गहना गुड़िया बेच के सब पी गल बारे तो चोर का ठेंगा चोरई है वो सही बात बा पियकर के घर में कहियो चोरी ना हो आ तीसर का फायदा बहुत विशाल कैसन जनतनी पियकर के कब बुढ़ारी ना उ हमेशा जवाने रहे काहे बचपन से पियल शुरू कइले बारे जवान होत लीवर किडनी गुर्दा सब सर गइल बा जवानी में निकल जे त बुढ़ारी के मुंह कहां से
अब ऐजे रहे दो हाँ